শাড়ি এই শাড়ি তোমাকে কে দিয়েছে? এই শাড়ি আমাকে নাই তোতে দিয়েছে। মতে দিয়েছে কে? অরুণ বাবু এই শাড়ি আমাকে দিয়ে কইলে এটা ফুলক দেব। কিন্তু সেবা মতে কেস ভাই শাড়ি দেবে সেইটা আমি জানি না। এই শাড়ি ধর আমি চালু। এই সাঙ্গ শাড়ি দেলা। এই শাড়ি ধর আমি চালিয়ে। সেবা মতে কেস ভাই শাড়ি দেবে নাই নাই এইটা ভুল নেই। মুই তাঙ্গর শাড়ি ফেরে দেবি ও মু ফেরে দেবি। এ ফুল তুই একা একা কଣ କରୁଛୁ? বাবু এই শাড়ি মতে কেস ভাই দিয়েছো? ସେଇଟା ମୁଁ ଖୁସିରେ ଦେଇଛି। କଣ ହେଲା କି? নাই বাবু তোমার শাড়ি তুমি নিয়ে যাও। ফুল ଶାଢ଼ୀଟା ପସନ୍ଦ ହେଲାନି କି? তোমার জিন শাড়ি ଭଲ ନଥିବ କି? ବହୁତ ବଢିଆ ଅଛି ହେଲେ ମୁଁ ଏ ଶାଢ଼ୀ ନେଇ ପାରିବି ନାହିଁ। କିନ୍ତୁ କାହିଁକି ଫୁଲ କାହିଁକି ନବୁନି? ଏ ଶାଢ଼ୀ ନେଇକରି ମୁଇଁ ପିନ୍ଧିଲେ ଲୋକମାନେ କେତେ ଡାବରା କଥା କହିବେ সেটা মুই শুনি পারবি নাই। তোমার শাড়ি তুমি নিও বাবু মুই চালি যাচ্ছি। ଏ ଫୁଲ ଏ ଶାଢ଼ୀଟା ମୁଁ ତତେ କେତେ ଖୁସିରେ ଦେଇଥିଲି ଆଉ ମୋ ହାତରେ ଦେଇ ଏଠାରୁ ଚାଲି ଯାଉଛୁ। ସତରେ ଫୁଲ ମତେ ନା ଭାରି କଷ୍ଟ ଲାଗୁଛି। কিন্তু এসব মতে কাহিଁକି দৌছ? কিস ভাই মুই নেবি। ଫୁଲ ମାନେ କଥା କ'ଣ କି ମୁଁ ତତେ ଭଲ ପାଏ ଫୁଲ। নাই বাবু সেমতি কথা কইবনি পাপ লাগবো। ଏ ଫୁଲ ଭଲ ପାଇବା ତ ଭଲ ଜିନିଷ ପାପ କେମିତି ହବ? আমার পরে যাই ভাল পাইবাটাকু আমার আদিবাসী লোক মানে পাপ বলি কইবে। ସତରେ ଫୁଲ ତୁ ନା ବହୁତ ସୁନ୍ଦର। ତ ଯୋଉଦିନ ଦେଖିଛି ସେଦିନଠୁ ମୋ ମନ ଭିତରେ ବସି ସାରିଛି। ମାନେ ମୁଁ ତତେ ବହୁତ ଭଲ ପାଏ ଫୁଲ। ହଁ ବହୁତ ଭଲ ପାଏ। সে ভুল পাইবা না শুনলে মতে বেশি ডর লাগুছি বাবু। কিন্তু কাହିଁକି ଫୁଲ କାହିଁକି? আমার গার্জিও মানে আদ্রা কাম করবা গলে কৌ কৌ বিনা মানকু ভুল পাইলে কেতে দিন সাংরে রই চারিদিকে কুয়ালে বড়াইলে এপটে ঝিও মানে গর্ভবতী পিলা গোটে গোটে জন্ম দেলে এবে সে মানে বহুত হিনস্তারে বঞ্চিলেনি। ଓ ଏଇ କଥା ମୁଁ କିନ୍ତୁ ତୋତେ ଧୋକା ଦେବିନି। ମୁଁ ତୋତେ ଭଲ ପାଇବି ଆଉ ବାହେ ଘରକୁ ନେଇଯିବି। বাবু তুমি তো এতে বড় লোক তুমি চাইলে রোজার যুগ বাই পারবো। মুই তো কোটি গরিব আদিবাসী ঝিও মতে বাহাইলে তোমাকে কଣ মিলিব? ମାନୁଛି ଫୁଲ ମାନୁଛି ମୁଁ ଗୋଟେ କୋଟିପତିର ପୁଅ। ମୁଁ ଚାହିଁଲେ ହଜାର ହଜାର ଝିଅ ମୋତେ ବାହା ହେବାକୁ ଲାଇନ୍ ଲାଗିବେ। କିନ୍ତୁ କାହିଁକି କେଜାଣି ଫୁଲ ତୋତେ ଯେଉଁଦିନ ଦେଖିଛି ସେଦିନଠୁ ମୁଁ ଖାଇଲେ ବସିଲେ ଉଠିଲେ ଭାବିଲେ ତୋରି ଭାବନାରେ ହଜି ଯାଉଛି। ମାନେ ମୁଁ ତୋତେ ବାହା ହେବାକୁ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇସାରିଛି ଫୁଲ। ହଁ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇସାରିଛି। বাবু গোটে নিচ জাতির আদিবাসী ঝিওকু তোম ঘর লোক বউ করবা পাই কেবে রাজি হেবেনি। ଏ ଫୁଲ ସେମାନଙ୍କୁ ରାଜି କରିବା ଦାୟିତ୍ୱ ମୋର। ଯଦି ସେମାନେ ରାଜି ନ ହେବେ ତାହେଲେ ସେ ଘର ଦ୍ୱାରା ଛାଡ଼ି ମୁଁ ତୋ ପାଖକୁ ଚାଲି ଆସିବି। ଆମେ ତ ଅଲଗା ଘରକୁ ରହିବା। নাই বাবু তোমার কথার পরে মুই নিয়ারে দেই পারবি নাই। ଏ ଫୁଲ ତୁ ମୋ କଥାକୁ ବିଶ୍ୱାସ କରୁନୁ କାହିଁକି? ଦେଖ ଫୁଲ ତୁ ଯଦି ମୋ କଥା ରାଜି ନ ହବୁ ତାହେଲେ ମୁଁ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦେବି। ହଁ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦେବି। এ বাবু তুই এমতি পাগল পরে যাচ্ছ কাহিঁকি? ମୁଁ ପାଗଳ ନୁହଁ ଫୁଲ। ତୁ ଯଦି ମୋ କଥା ରାଜି ନ ହବୁ ତାହେଲେ ମୁଁ ସତ ସତିକା ପାଗଳ ହେଇଯିବି। ହଁ ପାଗଳ। তোমার যেই দাবিরে এ ফুল হারি হারি যাচ্ছি বাবু এ মুই কণ করবি মুই কিছু জানি পারুনি। କିଛି ନାହିଁ ଫୁଲ ଥରୁଟିଏ ମୋତେ ନିଜର ଭାବିକି ଦେଖ ତାପରେ ଦେଖିବ ଏ ଦୁନିଆ କେମିତି ମିଠା ମିଠା ଲାଗୁଛି। ବାବୁ। ଫୁଲ ବାବୁ। ଫୁଲ
चुलबुल चेहरा तर जो दिन देखिदेली धीरे धीरे तो पाई दीवाना मुहे गली चुलबुल चेहरा तर जो दिन देखिदेली धीरे धीरे तो पाई दीवाना मुहे गली मोर मन देदेली तते निजर मोर मन देदेली तते निजर फसी गली गरी तो प्रेमरे फसी गली पाई गली प्रिया तोते भल पाई गली फसी गली गरी तो प्रेमरे फसी गली पाई गली प्रिया तोते भल पाई गली मन दई दई रे कोई नहीं बोली मिटे मिटे कथा रे तोर आजी परा हारी गली मन दई दई रे कोई नहीं बोली मिटे मिटे कथा रे तोर आजी परा हारी गली सबु जाइछि भूली आजी तोर हेई गली सबु जाइछि भूली आजी तोर हेई गली पड़ी गली छाती तो प्रेमरे पड़ी गली धीरे धीरे तो पाई दीवाना मुहे गली मोर मन देदेली तते निजर मोर मन देदेली तते निजर फसी गली रे गरी तो प्रेमरे फसी गली पाई गली प्रिया तोते भल पाई गली तोते भल पाई गली तोते भल पाई गली ठकी देवी नहीं रे गरी कथा थी बुझानी संगे जोड़ी सिंदूर दई करे देवी मोर रानी सरग सुख जड़ी देवी पदरे तोरण सरग सुख जड़ी देवी पदरे तोरण लड़ नहीं सरग सुख है मोरा चरणी तुम्हें मोर पकड़ खेले के जियो चाहूनी तुम्हारी पूजा करी भी सच में पूजा तुम्हारी पूजा करी भी सच में पूजा कते हाथ पाइबी बोली केबे मु भाबी नथिली कते पाई दुनियार सब किछि पाई गली कते हाथ पाइबी बोली केबे मु भाबी नथिली कते हाथ पाइबी
दुनियार सब किछि पाई गली मोर मन देइले तोते निजर मुख मोर मन देइले तोते निजर मुख फसी गली रे तोरी तो प्रेमरे फसी गली पाई गली रे या तोते भल पाई गली पाई गली रे या तोते भल पाई गली तोते भल पाई गली तोते भल पाई गली তোতে বড় হৃদয়রে সজাই মোর পৃথিবী নিশড় থিব যায় তোতে ভাল পাউথিবি তমকু দেখি দেখি মো জীবন হারি দেবি তমকু দেখি দেখি মো জীবন সারি দেবি তো হাত ধরি ধরি জীবন বাট চলিবি तुम्हारी अकेले मोए के सपन देखिबी निजरा करी भूलिबा जदि जीवन हारी देबे निजरा करी भूलिबा जदि जीवन हारी देबे मेरी मागी झियटा मो किछि तो जानि नथिली भल पाइबार पाठ तुम ठारू शिखि गली मेरी मागी झियटा मो किछि तो जानि नथिली भल पाइबार पाठ तुम ठारू शिखि गली मोर मन देइले तोते निजर मुख मोर मन देइले तोते निजर मुख फसी गली रे तोरी तो प्रेमरे फसी गली पाई गली रे या तोते भल पाई गली पाई गली रे या तोते भल पाई गली तोते भल पाई गली तोते भल पाई गली Thank you.